अरे छोरे। हाँ बाबू। सारी रात होली ढै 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 करवा रखी है, के खड़दू कर दिया भी हो? खड़दू कोनी बाबू, यो प्लाट ना मेरा कई दिनां तै निगाह में था। विधवा लुगाई की मांग की ढाल सुन्ना पड़्या था। आज इसमें थोड़ा सिंदूर भरवा दिया। इब इसके पीहरिये नू कोनी कहेंगे अक म्हारी है। आज तो तू मेरे तै भी दो चंदे बाध हो गया। जिसा मैं था, मेरे तै भी नू ऊंची सोच राखै सै। इस सोच नै कदे नीची मत पड़न दिए, ना मेरी नाड़ नीची हो जाएगी। बाबू, ना मैं नीचा पड़दा, ना तेरी नाड़ नीची होण देंदा। आ जाइए। साले पाड़े। के करूं बाबू, तन्नै गुर इसे सिखा दिए। ऊपर मुस्कुराओ। क्यों? ये मेरी मुस्कुराहट तै भी एलर्जी होगी तन्नै? ना, एलर्जी कोनी, मैं तो हंसते हैं, मैं तो कहूँ। या तो हमेशा चेहरे पै नुए रहा करे। बहू कित सै? बहू उरे सै। बुलाइए के बे। वनीता, ए वनीता। आई माँ। थोड़ी बाहर भी हांड लिया कर। के करूँ? आ गई बेटा? हाँ माँ, के कहो थे? ले बेटा। तेरे बाबू भी बुलावै था, के कहो? तेरे खातर कड़े ल्याया सूं। कुंडू के छोरे की बहू है तू, तेरे हाथ सूने बढ़िया ना लागते। पूरे 1.5 लाख के सै। बाबू, कड़े तो सुथरे हैं, फिर इनकी जरूरत के थी रे? बेटी, हाथ सूने सैं, सोहने लागेंगे, पहले तेरे जोर पड़ै सै। रही जरूरत की बात, मैं के रपिये दे के आ रहा हूँ, थप्पड़ गैल गिण दिए। किसे की हिम्मत थोड़ी है मेरे स्यामी रपिये मांग जाए। सुथरे लागे ना? जमा सुथरे लागे, थू थू कर दे। मैं भी जा सूं। पानी ले आऊं? ना, रहने दे, बियर पीऊंगा। ठीक है, ठीक है। पकड़िए। कड़ै तै ल्याई है? बाबू लेके आया है। अर इसे पाप की कमाई के कड़े मन्नै कोनी चाहिए, मैं तो कांच की चूड़ी पहर के गुजारा कर लूंगी। पाप की कमाई? पाप की ये है, सुनार नै रुपये मांगे और उसकै मार के दो थपोड़े लिया है, अच्छी बात सै या? क्यां तै बोल रही इतना? थपोड़े नुए लागें के? कालजा चाहिए करे मारण खातर। तेरे की ढाल जबान कोनी चलाणी तर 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 तर। या बतावैगी पाप अर पुण्य के हो है? तो स्याणा, अच्छी बात कोनी होती। और वो बड़े स्याणे कह के गए हैं, चोरी का धन हमेशा मोरिये में को जाया करे। तन्नै एक बात का भली भांति बेरा है, हम म्हारी मोरी में का पड़ोसियां का पाणी कोनी जाण द्यां, तू धन की बात करे है। मैं तो यही कहूँ हूँ, टाइम रहते समझ जाओगे तो ठीक रहेगा। जिस ढाल काढ के बगाए हैं ना, उस ढाल उल्टे घाल इन्नै। पकड़ इन्नै। पकड़ा, हक दूं एक उल्टा हाथ का। दिमाग खराब करण की हो है लुगाई। बाबू सही कहा करता, इन्नै सर पर नहीं चढ़न दे, जुत्ती की नोक पर राखै। बेटा, जिंदगी में कुछ करेगा कि नहीं? अक नुए थुकवावैगा मेरे ऊपर? तो बाबू, पढ़ने तो लाग रहा मैं। पढ़न पढ़न तै के काम चाल रहा है? डीसी कलेक्टर ना लगवाणा मन्नै तो, इस गाम पर राज करवाणा है। जिस ढाल तेरा बड्डा भाई लाग रहा है ना, उसका काम धंधा सीख ले। बाबू, मैं पढ़ के लागूंगा बाबू नौकरी। बेरा ना भाई, किसी औलाद पैदा कर दी मन्नै तै। अरे मैं तन्नै खीर की बड़ी थाली पकड़ाण लाग रहा हूँ, अर तू उसकै लात मारण लाग रहा। बेटा, कुछ ना धरया पढ़ाई में, मान ले मेरी बात। बाबू, धरया क्यों कोनी? वो देखियो, परला गाम में छोरा इब आईपीएस लाग गया है। कै रुपये कमावै महीने के? 1.5 लाख रुपये बाबू। पाछले हफ्ते जो जमीन हथियाई है ना, उसकी कीमत 1.5 करोड़ सै। 1.5 लाख। अरे, डूब के मर जा। बाबू, इज्जत बेरा कितनी है उसकी, पूरी डिस्ट्रिक्ट सैल्यूट मारा है उसने। छोटी पोस्ट लगा रहे हो के तुम उसकी? अच्छा, इब तो बाबू तो बतावैगा, कौन किस तै सैल्यूट करे है। ना भाई, मैं तो बाबू नू कहूँ था, अपने परला गाम में एक भाई आईपीएस लाग गया इब्बे, तो ये ज्ञान के टोकरे नै बेटा अपणे सिर पे धरे राख्या कर, म्हारे सिर पे धरण की जरूरत ना सै। अर तू के कही इज्जत, म्हारी गाम में इज्जत कोन्या? अरे लोग पूजा करै म्हारी, जड़े तै लिकड़ां ना, हाथ जोड़ के खड़े हो ज्या सैं, हाँ बाबूजी, हाँ बाबूजी। इसनै थोड़ी ना बेरा बाबू, यो के अपणे गेल रह्या है। इसनै तो दूसरे के ढोल अच्छे लागैं बाजते। सांस बंद हो ज्या है जिस गाल में बाबू पां धरै है, समझे? भाई, तो डरै हैं लोग। इज्जत है ना इज्जत, डर नै कह्या करैं। जद डर हो ना किसे कै, जद्दे दुनिया सलाम करै है, नहीं कोई कोनी करै। भाई, लोगां नै डरा के तो वो जिया करै जिसकी नसां में खून नहीं, पाणी हो। साला। बाबू। फिल्मी डायलॉग बोलै सै, फिल्मी डायलॉग। बाबू, यो सनी देओल की फिल्म देखे आज लागै। अरे सनी देओल की फिल्म देख के आता तो ये बात ना करता, करण जौहर की देख के आ रहा है यो। ओ भाई, तू ये फिल्म फालम ना देख्या कर। अर दूसरी बात सुण, जै रगां में खून की जगह पाणी होंदा ना, तो इतने दिन राज कोनी कर पावा बाबू। अर इन चीजां नै ना पड़्या कर, तू भीतर हो ले, जा। लटूरां नै कटवा लिए काल, बता रहा इन्हें। एक भी गुण नहीं ले रहा, सारे अपणे माँ के गुण सैं। इसकी गलती कोनी बाबू, इस घर नै सारे इसे सोच के हो रहे हैं। एक बार देख ले तू, तड़के उसतै कड़े दे के आया था, बगा बगा मारै थी। न्यू बोली, इस पाप की कमाई नै मैं कोनी पहरूं। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है? कोई ना बेटा, तड़के धमकाऊंगा। इब तो सांझ हो रही है, सांझ नै घर नै कड़ै अच्छी कोन्या। अड़ै तो सारी जिंदगी ना बाबू, सवेरे आँख खोल के धमकाण लागा हाँ, शाम ताईं धमकांदे रहां हाँ। इब इन घर आळां का नंबर और लागेगा, बता। करणा पड़ेगा यो काम, यो ढूंढ बसाणा है तो। धमका तो मन्नै दी थी, फिर बाबू तू जरूर कहिए। धमकाइए तो कोन्या बेटा, तेरी माँ आज ती मेरे स्यामी ना बोलती। जब बढ़िया धमका दे ना, तो ये हरकत करे ना वा। कई बार तेरे ऊपर भी शक हो है, अर तू भी औलाद कोन्या मेरी। किसी बात करे बाबू, हैं? के चाहो तू? कै बै समझा रखी है? क्या हो गया? क्या हो गया? वा बहू समझाई नहीं गई तेरे तै? के कही उसने, पाप की कमाई के कड़े सै वे? कड़ै वा, बुलाइए। वनीता। ओड़ै आ। ए वनीता। हाँ बाबू। के बात है? नाच भूंडा लागण लाग्या के इस घर का? फेर न्यू क्यूकर कह दी तन्नै, अक पाप की कमाई के कड़े हैं, मैं नहीं पहरूं। रोटी खाण की टाल मार दिया करे, सांस लेणा बंद कर दिया करे। यो घर भी पाप की कमाई का बण्या होड़ है। क्यां ती रहवै सै? लिकड़ जा, अक मैं काढूं हाथ पकड़ के। कंट्रोल में रह्या करे, ई घर की बहू है, बहू बण के रह, माँ मत ना बणे। गलती होगी बाबू, आज पाछै कुछ कोनी बोलूं। यो तो मन्नै अपणा छोरा काबू में राख राख्या है, जै मन्नै उसकी लगाम काट दी ना, यो जो पाप पुण्य का हिसाब किताब लगाण लाग रही सै, सब भूल जाएगी। हाथ पकड़ के घर तै बाहर बगा के मारेगा तन्नै। शांति तै रह ले, रहणा सै तै। बोल। माफी मांगू बाबू, आज पाछै कोई शिकायत का मौका कोन दूं। ध्यान राखिए इस बात का। अर तू भी, ना तन्नै भी ठीक बणा दूंगा मैं। मैं तो किमे कोन बोलूं, स्याणा कही तो थी, फिर या भीतर बोलदी सुणै थी छोरा धोरै। हाँ, तो बीच में तू नहीं जा सकै थी, तू नहीं समझा सकै थी के? छोरा छो मार्या था माँ, मेरी हिम्मत कोनी बोलण की, अर या बोलण लाग रही थी, मैं पाछै समझा। इस घर में ऊंची आवाज सिर्फ मेरी, मेरे छोरे की चलेगी, थारी नहीं। जो कहवां उस तरह रहणा पड़ेगा, उस तरह करणा पड़ेगा। ठीक है। बाबू। हाँ भाई। क्यों सोचण लाग रहे हो इतनी? तो बेटा, के करूं, इब सोचणा ए रह गया। आगे पाछे वही नजारे दिखे ना। बाबू, जो होणा था वो तो गया हो। अर इब जै नू टेंशन में रहोगे तो बीमार और पड़ जाओगे। जै आपकै किमे हो गया तो मेरा के बाबू? ठीक है बेटा, पर मैं मजबूर सूं हालात, करूं के? मेरे खुद के समझ में नहीं आंदी। आज बेटा जमाना इसा हो रहा है यो, के तो आदमी के गैल न लठ आळे हों और के उसकी गोज में पैसा है, वो ही आज इस जिंदगी में जी सके, ना तो गरीब माणस की इस संसार में कोई जगह कोन्या रह रही। और बेटा, तन्नै सारा बेरा है जो अपणे पै अत्याचार होया, तेरी माँ कोई ऊँ गई सै के, इसे दुख में गई सै वा, ना वा के जाण जोगी थी वा। बाबू, मन्नै बेरा है इन सारी बातां का, पर आप चिंता ना करो, ऊपर वाला है ना, वो सब किमे देखेगा। आज बेटा, तेरा बाप इतना लाचार हो रह्या, अक तेरी मैं जो परवरिश होणी चाहिए थी, वा भी नहीं कर पा रह्या। करूँ के? मेरे हालात आज इसे हो गए। बाबू, एक बात बताऊं? एक मास्टर था, उसने क्लास में बाळकां ताईं नू कही, इस ब्लैक बोर्ड पे इसी बात लिखो जिसने देख के खुशी भी हो अर दुख भी हो। तो एक बाळक ने ब्लैक बोर्ड पे लिख दिया, यो वक्त भी गुजर ज्यागा। तो अपणा बुरा टाइम सै ना बाबू, यो भी निकल ज्यागा। तो बेटा, उस बाळक ने जो लिख्या है ना, वो सही ए लिख्या है। वो भी हालात का मारया होड़ था, जिद्दे उसके भीतर तै इसी बात लिकड़ै है। अर ये बात बेटा, वो ही कह है जो इस हालात तै गुजर रह्या हो, जिस तै कि आपां गुजरण लाग रहे। हाँ बाबू, तो इब आप इतना ना सोचो बस। के करूं बेटा, मजबूर हो रह्या हूँ मैं भी। बाबू। भूलण की कोशिश करूँ, फेर भूली ना जांदी। अर फेर ऊपर तै मन्नै तू दिखण लाग री। इस जमाने नै देखूं सूं तो इसा जी करै सै, चल काल मरता आज मर जा। बाबू, के बोलण लाग रहे हो? बावळे हो रहे हो के? तेरे कान्ही देख के। जै बाबू, थम इसी बात करोगे तो फिर मैं तो बेटा, तेरे सहारे मेरे दिन टूट रहे हैं। जिस पल राखैगा राम, इब तो उस पल रहणा पड़ेगा। और अपणा बेचारा भी के सै। तेरा बाप आज इतना कमजोर हो रह्या है। बाबू, नू कमजोर ना पड़ै, तू तो मेरी सबसे बड़ी ताकत सै। अर नू कह्या करैं, जिसके सिर पे बाप का साया हो ना, वो सारी दुनिया तै लड़ ज्या है। फेर हार क्यूकर मान रहे है? अर इब अपणा कमजोर होण का टाइम कोनी, इस दुनिया नै कमजोर करण का टाइम सै। ठीक है बेटा, और आज के छोरी किसे तै कम सै? हाँ। बेटा, मैं हमेशा तेरे साथ सूं, तू घबराइए मतना किसे चीज तै। बस तो बाबू, आग्गै तै मन्नै आपके चेहरे पे मुस्कान दिखणी चाहिए, ना कि आंख्यां में पाणी। भाभी, पाणी दिए एक गिलास। ल्याऊं सूं। सारा दिन बेरा नी कित हांडी जा है। कित हांडूं था भाभी, उरे हूँ मैं तो, कित जाऊँ था। कड़ै उरा सै, गर्मी में ठीक कोनी। थोड़ा और ठंडा दे देती भाभी, यो गरम घणा है। पी ले। ताता में चीज मारण लाग गी, इतना ठंडा पाणी दिया करै के? मन्नै के बेरा, मान ले बाहर तै आया है, गरम दे दियो तो फेर नू कह रहे कि भाभी यो इसा किसा दे दिया, मेरे तै पिया भी ना जांदा। न्यू कहूँ था। रोटी बना रखी ना? बना रखी, इब्बे बना के हटी। गरम गरम रोटी है, चटनी और बना दे और उस पर टिंडी का घी धर के दे दे, खा लूँगा मैं। तो एक बात बता मन्नै, ब्याह जोगा हो रह्या है, ब्याह करवा ले, मेरी देवराणी आ जाएगी घर में, मेरा भी टाइम पास हो जाएगा और तेरा किमे घिसणा नहीं। ब्याह भाभी? तो एक बार परमिशन तो दुआ, चुटकियां में ब्याह करके दिखा दूंगा। जा, दे दी परमिशन। हैं? हाँ। तो ले भाभी, फिर मैं भी लव मैरिज करके आऊंगा। Love marriage? हाँ। एक बात बताऊं, वो भी इस घर में रोज किमे न किमे कांड ना हो ना, इतने दिन की शुरुआत होती ना। और आज तक जो इस घर में किसी ने झंडे ना गाड़े हो, वो तू गाड़ दे, देखी जाएगी। भाभी, एक बात बता, देख, मैं तो प्यार ए करण लाग रह्या हूँ, किसे का आगै तो कोनी अड़ता, किसे का लठ तो कोनी मारता, किसे नै ठांदा तो कोनी करता, किसे का कब्जा तो कोनी करता, मैं तो अच्छा ही काम करूँ हूँ। हाँ, हाँ। और फिर एक चीज और भी है, तेरा देख, सोहनी सी देवरानी आ जाएगी, तन्नै किमे करना कोनी पड़ेगा। फिर तू आराम तै अपना टशन में एक बार उठण जाइए, एक बार भीतर जाइए, एक बार रोटी मांगिए, एक बार पानी मांगिए। ओहो, मैं कहूँ, जिंदगी आलीशान हो जाएगी। बस, बस, रुक जाए। मेरा तो टशन हो लिया, जिस दिन ब्याही गई थी ना, तेरा भाई पल्लै पड़्या था, मेरा तो टशन उसे दिन खत्म हो लिया था। वो तो मन्नै बेरा किस तरह लेके आया था भाई। घर में बड़ते ही प्या, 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 प्या। एक शब्द भी प्यार का नहीं जानता। तू एक बात बता, इन्ने कहा है इनका कदे? या के बात बोल रहे भाभी? क्या हो रहा है? ना, कुछ ना, हम तो बात करां थे। ये क्या दांदरे पाड़ना तेरी? यो लव मैरिज की कहो था ज्यादा। लव मैरिज करेगा? हाँ भाई। तो करण की चीज है, मना कोनी कर राखी। इसके घर के माने थे? इब देख। इस खड़ूस नै लव मैरिज की परिभाषा बता, के होया करे है? मारणा, कूटणा, भे भे करणा, इसी नै लव मैरिज कहे हैं के? के फुसर फुसर करा है? कुछ ना भाई। आदमी नै ठाली नहीं बैठना चाहिए, किमे न किमे करते रहना चाहिए। ठीक है, फिर कद सी करा नू और बता दे। भाई, तम बता दो, उसी दिन कर लूँगा मैं तो। हाँ, मैं तो बता राखी, चल, कड़े चलना है, कौन ठा के लेना है? भाई, मैं भी खुश, वा भी खुश, दोनों ब्याह करांगे, वा होया करे लव मैरिज तो। हाँ, तो मतलब या खुश कोनी? खुश कोनी तू? ना, मैं तो घणी खुश हूँ जी। बता, असी कोन जाण दूँ मैं एक मिनट भी इसका मुंह पका है। वो तो सही भाई, म्हारी खुशी खातर तो आप कुछ भी कर सको। हाँ, सही बात सै। बाबू गेल्या तो जा कोन तू। रोटी ले आऊँ मैं घाल के। खाण पीण का ध्यान रखा करो इसका। रोटी ले आऊँ मैं। छोरा लव मैरिज करेगा। आजा। भाई, उरे नै आ जा। उरे नै आ जा, उरे नै आ जा। कै बर कह राखी है भाई, हम के वो था, कित्ते बैठ जा। भाई, फिर भी बड़ा की तो इज्जत, बगायत कन छोटा ही बैठा करे। और तेरे तै एक और बात कहूँ हूँ। हाँ भाई। किसी चीज तै दबना नहीं है, जो जी करे वो करना है। दबना क्या तेरे भाई? दबू थोड़ी गा मैं, फिर मेरा बाबू रहा और मेरा भाई रहा, दबना तो मन्ने मतलब ही कोनी बने। बस तो, और क्यां ही चीज की जरूरत हो तो बता दिए बस तू। जरूरत है भाई एक चीज की। क्या की, बता? गाड़ी दवा दे। गाड़ी लेवां गाड़ी। कब चाहिए है? भाई, चाहे काल दवा दे। काल तने गाड़ी मिल जाएगी। और बता। बस भाई। ठीक सै। रोटी खा के तो कॉलेज में जा, तेरे तै मैं कहण जोगा भी कोनी, तेरे पै होए कोनी ये काम। के काम भाई, बताओ, इब कर आऊंगा, के करना, बोलो। बाबू गेल्या जाना था एक बार। कित? खेत में। के भाई, खेत में मन्ने करना तो कोनी आता काम, खेत की कहोगे? काम कोनी करना आपां ने। और? आपां ने तो खाली नाम नाम करना है, काम करने की कमी थोड़ी ना अपने। भाई, तम छोड़ दो ना ये काम, क्यों करया करो? जिस दिन मन्ने ये काम छोड़ दिए ना, वो दिन बाबू एकला रह जाएगा और बाबू का अपना नाम खराब हो जाएगा। और अपना तै ऊपरले घणे हो जाएंगे फिर। सारे ताक में बैठे हैं, अक कद सी ये नीचे पड़े और हम ऊपर चढ़ां। और तेरे ती मैं नू कोनी कहंदा, क्योंकि मैं बैठ्या हूँ बस संभालन ने। आया भाभी, मैं रोटी खा लूँ भाई। जा खा ले। के देखे बेटा इस फोन में तू? किमे ना माँ, चलाऊं बस खाली। कौन जीत गया, कौन हार गया, सारा दिन इन्हें में पड़्या रहस तू तो। और? के करूँ मैं, ठाली पड़्या। घणी बेटा, आंख्यां पे चश्मे चढ़ जाए देखा तो। ना माँ, इतना कोन चलाता मैं फोन, मन्ने फुर्सत कित सै माँ फोन चलाने की। और भाई, तू बच के रहा कर उनके लफड़ियां तै, ठीक है? और मुश्किल हो जाएगी। तू इतनी उनकी रिक्स ना लिए, कदे उनका बारे में सोचण लाग जा और उनका मां बड़ जा। वो तो लपेट में आए रहे सै, तू ना आ जाइए। माँ, मैं कोनी आऊँ किसे के लपेटा में, मन्ने तो पहले डर लाग गया है। और तेरी जिंदगी खराब होगी तो मुश्किल हो जाए बेटा, तेरे पर तो मन्ने गुदड़ लाद राखे सै। माँ, तू चिंता ना करा कर, ठीक है, तेरा बेटा बैठा है ना बस। ना, वो तो मन्ने विश्वास है। और के? इसे तो लाद राखे माँ, है ना? के ना, माँ बेटा बतलावां थे भाई। मन्ने के कर दिया माँ? ना करया तो किमे कोनी बेटा, फिर बतलाऊं थी भाई गेली। मखा, तू के करया करे? तू सारा दिन आराम तै सुत्या रह, भाई गेली किमे करवा दिया कर तू भी। हाँ, सही कहा है। और किमे ना तो माँ के गुदड़े लाद ले भाई तो ही। बेटा, इसा काम ना हो, अक मेरी कोख पे मन्ने खुद नै नू हो जा, अक मन्ने किसी औलाद जाम दी। ना माँ, तू चिंता ना करे, मैं ऐसा कोई काम कोनी करूँ जिसतै तेरी कोख पे दाग लाग गए। माँ, तै सही में बहुत ज़्यादा चिंता करण लागी। एक बात बता मन्ने, तन्ने बेरा नै भाई माँ बाबू तै अर अपनी फैमिली तै कितना प्यार करे है। यो जिंदगी में कदे ऐसा काम कर सके के? कदे भी कोनी करे। हाँ, मैं मानू हूँ भाई बाबू के भीतर अकड़ है और बाबू के गुण बालकां में तो होया ही करे। भाई मेरे में कोनी आए, भाई में आ रहे हैं, के फर्क पड़े माँ? ना, इसे गुण कोनी बेटा, ठीक सै अपने हिसाब तै। फिर उसका दिमाग थोड़ा और सै, उसका शुरू तै ही इसा सै बेटा, और भुगतना ही पड़ेगा अपन ने। जद्दे मैं ऐसा हूँ माँ। और? क्योंकि मन्ने नू बेरा है, जब हम दोनों एक से हो जांदे, तो बाबू का सहारा देणिया कोई कोन था। बाबू नू सोचा, मन्नै तो औलाद जाम के गलती कर दी, अर बाबू का सहारा मैं नी दूंगा तो कौण देगा माँ? ठीक सै बेटा, मैं तो नू सोचूं, मेरे दो लाल सैं, अर ये दोनों ठीक ठाक रहणे चाहिए। हाँ तो माँ, चिंता की के बात सै, दो ए रहवांगे। अर ऊँ भी मन्नै यो छोड़ राख्या है नू ए। बेटा, माँ का ध्यान रख ले। इसका तो मैं बहुत ध्यान राखूं सूं, ये तो अच्छा है बहुत लागै सै, हैं? तेरा भी ध्यान राखै सै, मेरा भी राखै सै, पापा का भी राखै सै, हैं? ठीक सै माँ, मन्नै जाणा है एक बार थोड़ा काम। ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, और पाणी पूणी पी लिए, दाऊं रहिए, डांगरां नै संभाल लिए रे। माँ, तेरे भाई नै डांगर संभालने का है। शायद घड़ी गां बंध रही अपनी, वह देख लेगा बेटा। कितना टाइम है माँ उनके धोरै? बाबू और भाई, तन्नै बेरा ना बैठक में मुश्किल तै बैठ्या करैं, जब नू दिख जानी पांच चार आ रहे हैं, मजबूरी होगी जाणा, जब पहुंच्या करैं। इनका घड़ियां का इनका टाइम लागै सै। पंचायत तै फुर्सत कोनी मिलेगी। अरे, पेन और कॉपी ठाई राखै सैं, के तो लिखैं सैं, के ना लिखैं। पेन कॉपी देखी जावै, बिंडे ठाए राखैं, उनका के कर ले। और वो तो भाई, तेरा बाप तो मन्नै बोलण ही कोनी दे। माँ नू बोली, "पाणी पियोगे?" "पीऊंगा, और के करूंगा?" मैं देखा, अच्छी कहूँ तो भी न्याऊ मानै सै। चलो, ठीक सै माँ, कोई नहीं। किम बोलेगी, बैठ गई आगे चुपचाप। चुपचाप कोन्या बैठी, जो वादा करया था ना, उसनै पूरा करण का टाइम आ गया। तो वादा तो पूरा कर देंगे यार, तू मांग, मन्नै तो के मांगणा है, तेरे खातर जान भी हाजिर है यार। तेरी जान तै घाट कुछ मांगूं भी कोन्या मैं। थारा जो कुछ भी है ना, उस वसीयत का हकदार मन्नै बणवा दे। तमन्ना, के बोलण लाग रही तू यो? ठीक बोलूं हूँ, गलत के कह दिया? यार, तू मन्नै एक बात बता, तेरा मेरा ब्याह हो जाएगा इब, ब्याह होण के बाद सब किमे तेरा ही तो है। मेरा ही होगा ना, तो मेरा हिस्सा इब मांगण लाग रही, इब के दिक्कत है तेरे? प्यार तो तन्नै दिखा दिया आज, तेरा प्यार सच्चा था या झूठा था। के कहवै थी कि छोरे साथ छोड़ जाए, छोरे साथ कोनी छोड़्या करै। आज तन्नै या बात सच कर दी कि छोरी सिर्फ प्रॉपर्टी खातर छोरा तै प्यार करया करै। अर के कहै, तेरे प्रॉपर्टी नाम करा दूं। एक बार सोच तो लेती तन्नै के मांग्या मेरे पै। चल, मेरा तो प्यार झूठा है, तेरा तो सच्चा है। तन्नै तो सिर पै हाथ धर धर कसम खाई थी, फिर तू निभा ले। के हो गया इब? मतलब मेरा प्यार झूठा हो गया तो साथ में तेरा भी हो गया? कित गए तेरे वे वादे? अक कथनी में करनी में फर्क होवै है। मैं नू कर दूंगा, मैं जान दे दूंगा, जमीन तो तेरे तै जी भी कोनी जांदी। सही है तमन्ना, मन्नै कोनी बेरा तेरे दिमाग में के चाल रहा है, तू के करण लाग रही है, पर हाँ, मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। मन्नै थी तेरे तै या ही उम्मीद, अक आखिरी टाइम में तू यो ही करेगा। तन्नै जो करया वो करया, इब तू मेरा देखे, मैं तेरे साथ के करूँ और के ना। कोई दूर न जाए, कोई दूर न जाए, कोई दूर न जाए, कोई दूर न जाए, जीना वो क्या जीना। विक्की, विक्की। हाँ भाभी। के बात है? जागदे आखी कौन से सपने देखण लाग रहा है तू? कुछ ना भाभी। अच्छा मन्नै नू बता, दो तीन दिन तै मैं देखण लाग रही हूँ, जमा उदास रहण लाग गया ना। घर में बड़ते ही एक अलग ही मुस्कुराहट होया करदी चेहरा पे, के बात सै? के बताऊं भाभी, मेरे खुद समझ में कोनी आ रही। समझ में ना आ रही, इसी के बात होगी? के बात? यू के हो गया? कुछ ना। लाग गई किसी चीज की? लगी होगी। तमन्ना, नू कह्या करें यार, कोई ज्यादा प्यार करे ना, तो उसका प्यार का नजर बहुत जल्दी लाग्या करे। अर तू मेरा इतना ख्याल रखे है, देखिए कदे अपना प्यार के भी किसी की नजर लाग जा। वा नजर कोनी लाग्या करे। ज्यूं ज्यूं प्यार पुराणा होता जा है ना, तो आदमी अपणी रूह तुड़ा लिया करे। रूह की के बात करे तमन्ना, इस रूह में तो तेरी रूह इस तरह मिल रही है जिस तरह एक आदमी में सांस मिला रहे। इस शरीर तै जिस दिन सांस निकलेंगे ना, उस्से दिन तेरी रूह मेरे तै दूर होगी। रहण दे, ये सब कहण की बात होया करे, हकीकत कुछ और ही मिल्या करे। तू के कहना चाहो तमन्ना? मैं तेरे ते प्यार कोनी करता? तू एक बार तेरे मुंह तै बोल, हंसते हंसते मेरी जान भी दे दूंगा तेरे खातर। जान का मैं के करूंगी? जान तो मेरी ले ले तू। टाइम आण पे बताऊंगी जो मन्नै चाहिए, जब बेरा लागेगा तू किसा देवाल है। कथनी और करनी में बहुत फर्क होया करे, तो मैं मेरे मुंह तै कहूँ कोनी, टाइम आण पे मैं तन्नै करके ही दिखाऊंगा। तो खा कसम, कर वादा कि जो मैं कहूंगी वो पूरा करेगा। के? कड़े खूज्या है? भाभी, एक बात पूछूं आप तै? हाँ, एक के, चाहे दो पूछ। भाभी, जै आपां किसे नै वादा कर द्यां, तो फिर के करणा चाहिए? देख विक्की, या तो नू कहा करै, बिना सोचे समझे कोई वादा नहीं करणा चाहिए, अर जो हो भी जा है, तो वो पूरा करणा चाहिए। मेरा दादा एक चीज कहा करदा, अक प्राण जाई पर वचन ना जाई। मर्द आदमी की जुबान मायने राखै है। भाभी, अगर उस जुबान में अपणा घर बार खराब होता हो, घर बार की इज्जत जाती हो, फिर? देख, इतनी तो स्याणी मैं भी कोनी, अर ना मन्नै किमे बेरा। बाकी मैं तन्नै एक ही चीज कहूँ हूँ, दिया है ना वादा, तो वो निभा, अर वा बाद की बात है। अर एक बात और बोलूँ तन्नै, जब वादा करती आणी तन्नै नहीं सोची, तो इब इतना क्यों सोचै है? जो किमे होगा, देखी जाएगी। अर तू मन्नै एक बात बता, इसी बावली बावली बात करया तो ना करदा, तन्नै वादा कर किस तै दिया? भाभी, थारे तै तो के लकोणा, मेरी जिंदगी में एक छोरी है और मैं उसतै बहुत ज़्यादा प्यार करूँ हूँ। बस उसतै वादा कर दिया मन्नै, जिंदगी में बेरा कोनी मैं सुख में तेरे साथ रहूँ या ना रहूँ, पर तेरा हर दुख में मैं तेरे साथ रहूँगा और मेरा हर वादा निभाऊँगा। अर भाभी, उसने मेरे पै इसी चीज मांग ली। देख विक्की, जो भी बात है, तू मन्नै सारी साची साची बता दे। तेरे तै तेरे भाई तै बात नहीं करी जाणै, तो मैं कर लूंगी। ना भाभी, भाई तै ना कहिए कुछ भी, क्योंकि मन्नै बेरा है, उसके कानां में अगर खबर चली गई ना, तो मेरे बोलण तै पहले मेरे हथेली पै वा चीज आ जाएगी। तो फिर जब तन्नै बेरा है अक एक बोल पै तेरा भाई तेरा सब कुछ हथेली पै धर देगा, अर फिर तू इतना घबरा रह्या है, रोवै क्यों है? जाके अपणा वादा निभा। अर देख विक्की, एक रिश्ता में खुशहाली जद्दे रहगी, जब जो करे होड़े वचन है ना, वो सारे निभाए जा, समझ्या? हाँ, तो इब शेर का बच्चा की ढाल खड़्या होके आंसू पूंझ के अर जा। ठीक है यार। ठीक है। मेरे लोअर टी शर्ट दे देती भाभी। हाँ, चल मैं दूँ। लिया है कागज। तमन्ना, तू यार या जिद क्यों करण लाग रही है? मतलब कोनी लेके आया? फिर क्या खातर आया है? तमन्ना, तन्नै सही में प्रॉपर्टी तै प्यार है, मेरे तै कोई प्यार कोनी? हाँ, मन्नै प्रॉपर्टी तै ही प्यार सै। के बात उस दिन समझ में ना आई? तमन्ना, तू मेरी जिंदगी में आई थी, मेरी जिंदगी बहुत हसीन हो गई थी, पर जब तै तन्नै वो काम करया है ना, तेरी कसम, मैं जीते जी मरण लाग रहा हूँ। और हाँ, किसी ने सही कही है, जब आपां किसी नै सराखां पे बिठा ल्यां ना, तो वो दूसरां नै कदमां में गेरा करै। अर तन्नै वो ए करया। तू चाहे जी, चाहे मर, मेरे किम्मे फर्क ना पड़ै। अर इब तक तो प्रॉपर्टी मांगी थी, इब ल्यूंगी। तेरा मेरे बीच में जो कुछ भी था ना, सब कुछ रिकॉर्ड है। सोच तू, अगर वो ले जाके मैं थाणा में खड़ी होगी, फिर क्या इज्जत रह जाएगी तेरे बाप की, तेरे भाई की और थारे खानदान की? तमन्ना! चिल्ला मत! अगर अगली बार स्यामी आवे ना, तो प्रॉपर्टी के कागज लेके आइए, नहीं वा खराब माटी करूंगी, तो तन्नै सोची भी नहीं होगी। लास्ट वार्निंग है या। तमन्ना, मेरी बात। कह दिया ना, बस कह दिया। तुझ पर हारा रब की कसम प्यारे, रब की कसम प्यारे, नहीं तेरे बिना गुजारा है। दिल मेरा तुझ पर हारा, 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 दिल मेरा तुझ पर हारा। बात हुई? भाभी। के बात है? विक्की, विक्की, लगी तो नहीं तेरे? के बात हुई है, नू बता। भाभी, सही में प्यार यो है के भाभी? के हो गया? कुछ बताओगा तो ही तो। भाभी, वो सिर्फ पैसा चाहिए भाभी, उसने कुछ कोनी चाहिए भाभी, सिर्फ पैसा चाहिए उसने। देख, मेरी बात सुन, हो सके तेरे कोई गलतफहमी हुई हो। विक्की, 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 एक बार मेरी बात सुन, रो ना, चुप, चुप, चुप। देख, हो सके है तेरे कोई गलतफहमी हो रही हो, हैं? पैसा मतलब? भाभी, तने मेरे तै कही थी ना कि एक बार मिल के आ उसते जा। हाँ। मैं गया था भाभी, मेरे जाने के बाद भी भाई। देखियो। क्या हुआ? हाँ? ओए। विक्की, चुप हो, कुछ बताओगा जब बे। नो बोली भाभी। चुप हो तू, चुप हो। नो बोली भाई, नो बोली। कोनी चाहिए मने तू, मने कोनी चाहिए तू। मैं तेरे गैल प्यार कोनी करती। बताओ माँ, सुन, पैसा चाहिए ना? कितना चाहिए बोल, कितना चाहिए? भाई, मने बहुत चाहिए भाई। तू चुप हो जा। विक्की, चुप हो। मैं सब सही कर दूंगा। तू चुप हो। जना, एक बार जा आओ, इसकी हालत देखी कोनी जांदी। खड़े हो। खड़े हो, आ जा। विक्की, खड़े हो। विक्की, उठिए। तेरा भाई भरोसा कोनी है ना? चल तू। मैं कह दी ना, मैं कर दूंगा सब ठीक है। चल तू, भीतर चल। के छुपाया तने मेरे ते? कुछ ना स्याणा। वो देख, विक्की तेरे तै कुछ कोनी छुपावै। विक्की ने तेरे तै हर चीज बताई होगी, लेकिन छुपाण आली तू है इस घर में। बता के छुपा है? मेरा भाई की हालत कुकर होई। कौन जिम्मेदार है उसका? मैं सारी बताऊं। मन्ने आप तै डरदे ने कोनी बताई। उस तै पहले तो मन्ने कुछ ना बेरा स्याणा, बस सीधा ये उरा आया और मन्ने तो आवाज सुनी जब भागी हूँ मैं एकदम तै। तन्ने उसका नाम बेरा है? उसका नाम वो तमन्ना है। कौन सै तू? शेर की नगरी में आके राजा का नाम नहीं पूछा करें, अर तू सारयां ने विक्की लगा रही है। विक्की? हाँ विक्की। अर तू के सोचे है, विक्की ने धोखा देके तू चैन ते जी लेगी? मेरा भाई है वो। तन्ने तेरी जिंदगी की सब तै बड़ी गलती करी है, विक्की तै प्यार का झांसा में फंसा के। मेरा भाई है वो, मेरा। तन्ने के सोची, कोई उसके गेल्या कुछ भी कर जाएगा और वो नू बेबस पड़ा रहेगा? आग ला दूंगा हर उस चीज कै जो मेरा भाई के खिलाफ पाई। और कान खोल के सुन ले, तन्ने जो कीमत चाहिए तेरी, तन्ने मिलेगी। चुपचाप अपना शादी का जोड़ा पहर के और शादी खातर तैयार हो लिए। अच्छा, ये तेरे बगाए होड़े टुकड़े हैं। वाह नरसिंह वाह, या हो है नामर्दा की निशानी। स्यामी तै वार नहीं कर पावे, तो पीठ पीछे तै वार कर दे। ओए, के टुकड़े टुकड़े करे है? मेरा खून है यो, मेरी बेटी है। आवाज नीचे है। बेटी हो अर चाहे रोटी हो, जै हमने पसंद आगी तो ठा लिया करां। ठा लिया करे ना, जाके अपना भाई ने ठा ले। पड़्या होगा किते बेचारा, तिलमिलाता होगा, संभाल ले उसने। और एक बात और, तेरी जानकारी खातर बता दूं, तेरा प्यार की जरूरत कोनी उसने, इस दिल खातर मरे है वो, मेरे ते प्यार करे है वो, मेरे प्यार की जरूरत सै उसने, ना कि तेरे इन झूठे दिलासा की। अर एक बात और, मन्ने नू बेरा था थम गाम के राजा हो, किस्से ते ना डरो, लेकिन मन्ने थारी नस दाब दी, यानी कि तेरा भाई। इब वो मेरे पे मरे है, अगर मैं चाहूंगी तो जीवेगा, नहीं खत्म। समझ गया? नरसिंह, जो करया मन्ने करया, उसकी सजा वो क्यों भुगतै है? तन्ने सजा देणी है तो मेरे ते दे, तू जो सजा देगा वा भुगतूंगा मैं। पर उस मासूम के गेल्या क्यों पड़ रहा है? उसने के बिगाड़या है तेरा? अरे उसने तो इन चीजां का बेरा ए कोनी, वो तो धरती का हर दस्तूर तै अनजान है, उसने तो बस प्यार करया है। अच्छा, आज तेरे भाई पे बात आई तो मासूम हो गया। अरे मेरी बेटी भी तो मासूम थी। अरे के खून खून की बात करे है? यो भी उसे का गंदा खून सै ना, जो कि तेरी नसां में दौड़न लाग रहा। आई ध्यान में। अरे निकल ले उरे तै, चल। अरे बात सुन कान खोल के, दोबारा अड़ै आवे ना तो सारी प्रॉपर्टी के कागज लेके आइए। निकल ले बाड़े तै। मृत्यु निश्चित हो उसकी, जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके कौन इसा जो युगों तलक जिया है? आत्मा के दान का बस किसने प्रण लिया है? सोनू रे, सुणै है के? हाँ जी। सोनू कित जा रहा है? सोनू तो बाहर गया होगा, बेरा कोनी, विक्की उरे सै। अड़े है विक्की? अरे, अरे, क्या हाल बना रखे रे तने? देख, डाढ़ी क्यूकर बधा रहा सै। कोई कह दे इतना कुंडू का छोरा है। अरे तेरी भाभी तने क्यूकर पकड़ के ल्याण लाग रही है, जणु फेरा बैठाओगी। सूरमा तो है नहीं, सूरमा तो एक है ही घर में। अरे बेटा, के मैं छोड़ छाड़ गया तने छोरी का चक्कर? मन्ने आज पूरा विश्वास हो गया, मेरा खून कोन्या तू। जब मेरा खून होवे ना, लाइन लाग जाए छोरियां की, 70 खड़ी रह लाइन में। तेरा ही सही, मेरा तो एक ही घर में, मेरा सोनू। क्यों कहण लाग रे नू बालक ने, शरीफ सै यो। ना, थाली ले लूं, इकी पूजा करूं। बहुत बढ़िया काम कर रहा है बाबू का, बहुत बड़ा नाम करया इसने। अरे, काम धंधा ना संभालता, कोई बात कोन्या, पर यो, या उम्मीद ना थी तेरे तै। रो ले छोरियां की ढाला, ये काम बेटा, आशिकी में तो नुए रोया करे। क्यों छो मारो छोरे ने? बीच में मत बोल्या कर जब मैं बात करूं, कई बार कह रखी है तेरे तै। हाँ, के बात धोखा धाखा देगी, हैं? या ही बणी होगी। तेरी शकल नुए बणनी चाहिए। अरे कुंडू के छोरे तुम, गाम में नाम सबरा। सोनू, सोनू। पर्चे छपवा दिए मेरे, एक गेट और बनवा दे। गाम का जो अड्डा होया करे ना, उस पे लिख दे कुंडू। हैं? जुबान कोन्या पाटे इब, बेरा जुबान सै नहीं। अरे तू कड़ै बड़ गया, ये घर में ड्रामा चल रहा। कित जा तू? अरे का के चल रहे घर में? ये गए बालक तो, मन्ने के बेरा ही बताऊं सै मन्ने सारी बात ये। बेटा, ढूंढ बसण ना दे। यो भी गया बता, इब के करूं मैं? मेरा सिर फोड़ दे। सिर के फोड़ूं मैं भी? कुछ बोल रही भाभी? कोई ना, थोड़ा टाइम दे। भाई। हाँ, आ गया। कित गया था? बोलेगा? सुन विक्की, जो तेरे जीवन में भी यो भूचाल आ रहा है ना, उसकी फसाद यो आदमी सै। देखे के है? तमन्ना तै मिलण गया था, तू तो बात करण गया था, हैं? फिर उसका बाप ने देखी, तेरा काला नाक क्यों लड़ गया, जो उसके पायां में सारी प्रॉपर्टी टेक आया तू? भाई? तू पैरां में पड़े आ जा किसे के, मेरे खातर वो भी। बात पैरां की होती तो मैं समझ लेती, अक तेरे प्यार खातर किमे करया है इसने, पर इसने शायद वो खड्डा खोद रख्या है जो कद्दे भी जिंदगी में ना भरेगा, और उसकी नफरत की आग में तू जलेगा। भाभी, मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर मेरे भाई के बारे में एक भी लफ्ज नहीं सुनूंगा। हाँ, हाँ, क्यों सुनेगा तू तेरे भाई के बारे में? हमेशा लुगाई की आवाज तो दबाई गई है ना इस घर में। और ना यकीन आवे तो इससे नू पूछ, सारी प्रॉपर्टी उसके पायां में धर की और माफी इसने क्यों मांगी? के कर रखा था इसा? पूछ इससे। भाई, मानू मैं कि वा प्रॉपर्टी की भूखी थी, प्रॉपर्टी दे दी होगी तने, पर भाई तू पैरां में क्यों पड़या? के जरूरत पड़गी तने पैरां में पड़न की? बोल भाई, बोलता क्यों कोनी? विक्की, जीवन में करी होड़ी गलती आगे जाके बेरा ना किसा रूप ले ले है। और जो पाप हमने कर रखा था, वो तो आगे आना ही था। पाप? हाँ भाई। इसा के पाप कर दिया भाई तने? बाबू, इतना इन कागजां में बोझ कोन्या, जितना इनके भीतर छपे अक्षरां में है। तो सोच सके है, हाँ। ये 50 ग्राम के कागज लखपति बना देंगे। बेटा, यो तो अपना खानदानी बिजनेस है। पहला तेरा दादा करया करता, फिर मैं, और मेरे पाछे तू। खानदानी रिवाज ने बाबू छोड़ूं कोन्या। इसने वा बुलंदी दूंगा जो किसी ने सोची नहीं है। या ही उम्मीद थी मन्ने तेरे तै। इसा मजा कित आवै है, लोग कमावैं हैं, खाणा हमने पड़ै है। बाकी बाबू, घर तो बढ़िया बना लिया। बेटा, खावै इतना जितना निभ जा। तू तो पूरी उडारी ले रहा सै। आ जा नरसिंह भाई, घणी वार लगा दी, कड़ै रह गया था? भाई कुंडू, आज मेरे घर ने की ढाल है? किसा माणस सै, कोए तो घर नै आया देख कर राजी होया करै, इसकै चिंता होगी। बाकी इसका कसूर कोन्या, हमने देख के बड़े बढ़िया को जाया करै। डर, भय अच्छा लागे तेरे चेहरे पे। सही कहा बाबू। अर इस डरते चेहरे तै इन कागजां पर साइन कर देगा ना, हमने बहुत अच्छा लगेगा। अरे कांपै मतना, बैठ, दस्तखत गलत हो जाएंगे। क्या कागज चाहिए? तेरे घर का, तेरी जमीन का, आज तो सबके म्हारा सै। तेरे खातर तेरा भाई एक बार नहीं, हजार बार झुक सकै है। मन्ने कुछ कोन चाहिए, मन्ने हमेशा तू खुश देखणा चाह्या है। बस दुख इस बात का कि म्हारी वजह तै तू दुखी है। थारी वजह तै? अरे थमने तो नू ना बेरा किस किस के घर में आग लगाई है, किस किस के चिराग बुझाए हैं। आज खुद के घर में आग लागी तो तिलमिला उठ्या है। भाई की खुशियां खातर इतनी बड़ी कुर्बानी देण चाल्या है तू, और उनका खामियाजा कुकर भुगतेगा? वो हाय लाग रही है जो आज खून के आंसू रोण लाग रहे हो। मनीता, हमने जिस घर में भी अत्याचार करया ना, मैं उस हर दहली पर जाकर अपना माथा टेक के माफी मांग लूंगा। बस मन्ने मेरा भाई का घर सही चाहिए, मन्ने यो कुछ चाहिए। दर्द के हो है, वो आज बेरा पाट्या। आंखां में आंसू इसके बहवैं थे, पर खून मेरा फूकै था। भाई, भाभी, तमन्ना। कुछ भी हो जा विक्की, तेरी जिंदगी में अंधेरा कोनी होण दूं, चाहे मन्ने मेरी जिंदगी डुबाणी पड़ी हो। भाई, तमन्ना आई तो कोनी भाई। पागल हो रहा है विक्की, वा बदले की आग में जलन लाग रही है। के बेरा बेचारी कितनी मौत हर रोज मरी होगी वा, तो इतनी तावली क्यूकर आ जाएगी? तो भाभी, उसने तो प्रॉपर्टी चाहिए थी ना, तो भाई दे आया ना उसते। फिर भाभी? वो प्रॉपर्टी कोनी थी खाली, वो उसका बदला था विक्की, सिर्फ बदला। तो भाभी, इब तो उसने बदला ले लिया, फिर भी वा मेरे धोरै कोनी आवै लौट के। वाह, बहुत बढ़िया बेटा, इसे वर्गा हो गया। तेरे तै तो या उम्मीद ना थी मन्नै, अक नू करेगा तू मेरे गैल। जबान काढ। के बोलूं बाबू, जिस भाई की आंख्यां में बचपन तै लेकै इब ताईं सिर्फ मेरे खातर प्यार अर इज्जत दिख्या करदी, आज उस भाई की आंख्यां में मेरे खातर तरस दिखै है, बेबसी तै देखै यो मन्नै। अक मैं मजबूर हो गया। यो सै बेटा इसा, इन्नै तो मैं मजबूर कर रख्या सूं। अरे, तू तो मर्द जाम्या था मन्नै, अक इसकी ढाल तन्नै भी चूड़ी पहर ली। बोलेगा इब? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बढ़िया चाल रहे हो दोनों बालक, जीवन सफल कर दिया मेरा तुमने। अरे कुंडू! तमन्ना। बाबू! अरे बाप रे, मेरा घर बात है। ए, छोरा, और तेरी जमीन, हाँ, जिस जमीन पर तू खड़ा है, या मेरी सै, समझ गया? या मेरी जमीन सै। तेरे नाम है? हाँ। नू किस तरह तेरे नाम हो सकै रै? पूछ तेरे छोरे तै, जिब नू छाती में हाथ मारे था, अक यो मेरा खून सै, उसे खून तै पूछ। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी, बन अपना कर्म। सही कहा बाबू, यो जो मैं कहा। के करा रै तन्नै यो? मेरी बरसां की मेहनत के ऊपर पानी फेर दिया। बरसां की मेहनत के ऊपर पानी फेर दिया, कुत्ते। बाबू, बाबू ना मार। बाबू। नुए वादा करे थे मन्नै। ना बाबू। नुए दुनिया गैल बैर लिया था। बाबू। बाबू, किस किस नै मारेगा? हैं? आज खुद बेघर होया है, तो देख क्यूकर तिलमिला उठ्या। अरे भाई। कदे तो इनके गैल भी तो करी थी तन्नै। भाई। किस जन्म का बदला लिया रै? क्या चीज की कमी छोड़ी थी मन्नै? प्यार में, थारे पालन पोषण में जो कुछ करया थारे खातर करया था, अर तन्नै सब किमे इनके नाम करवा दिया। बाबू, आपां नै भी तो लोगां का खोस्या ए था। अर इस तै ऊपर मन्नै किम्मे कोनी। जद मेरे घर नै खुशी ए नी रहेंगी, के करूँगा मैं इस प्रॉपर्टी का? कौन बरतेगा इन्हें? सारी उम्र तू बरतेगा, अक सारी उम्र मैं बरतूंगा? बाबू, ठंडा दिमाग तै सोच के देखो, इन्हें जो भी करया है, वो ठीक करया है। सुक्की रोटी खा ल्यांगे, के करांगे जब आपके नाम लेण नै ही कोई ना बचेगा तो? बाबू, जै इसकै किमे हो जांदा, तो मेरा तो मरणा निश्चित था। अर तू बता, म्हारे बिना तू जी लेंदा? अर जै तू जी सकै है, तो जी ले बाबू। आज तो तेरा नाम के हम मरे गए, तू जी लिए। अंकल, थारे गेल्या जो हमने करया, माफी मांग के उसकी भरपाई तो कोनी हो, पर हाँ, जो कुछ है, इब थारे ही हाथ में है। मन्ने सिर्फ अपने भाई की खुशी खातर करया, जो कुछ करया, बाकी थारी समझ है। बेटा। थम जो सजा दोगे, हमने मंजूर है। नरसिंह भाई, सारी गलती तो मेरे तै हो रही है। मन्ने दुनिया सताई रै, दुनिया घर तै काढी, कदे नू नी सोची अक उनके परिवार के ऊपर के गुजरी होगी। भाई, ये मेरा परिवार, ये बालक, सब कुछ तेरे हाथ में है भाई। अच्छा, आज तेरे घर पर बात आई तो आज हाथ जोड़ के खड़ा होग्या। अरे तू तो शेर था, गाम कांप्या करता तेरे आगे। अर आज गादड़ की ढाळ हाथ जोड़े खड़्या सै। कित गया वो शेर? कह्या करता नै, अक इंसान का पाप का घड़ा भरया करे एक दिन। आज भर गया ना तेरा। ऊपरले घर नै कही थी ना मन्नै, ऊपरले घर नै देर है, अंधेर नहीं। किसे की भी आत्मा नहीं सताणी चाहिए इंसान नै। सही कहे भाई, तेरी माफी के काबिल कोन्या हम, म्हारे कर्म ऐसे हैं। और डट कुंडू, कित जा है। ये ले तेरे जमीन के कागज। मेरे या पाप की कमाई हजम ना होंदी। मेरी जो कष्ट कमाई की थी, मन्नै वाए राखी सै। अर ना तो फिर दुनिया के कहेगी, मेरे म्ह अर तेरे म्ह फर्क के करेगी? भाई नरसिंह, यो तेरा बड़प्पन है, यो एहसान रहूगा हमेशा मेरे ऊपर तेरा, एहसान रहूगा। अर बेटी तमन्ना, मानूं हूं मैं या चीज, अक तन्नै इस छोरे के साथ प्यार का नाटक करके गलत करया है, फिर किते न किते तू सही है। तन्नै यो नाटक जो करया है, अपणे बाप की पगड़ी बचाण की मारी करया है। और आ जा बेटा। अंकल जी, एक मिनट मेरी बात सुन लो। तमन्ना, तू साची साची बता, जो तन्नै नाटक करया, वो सिर्फ एक नाटक था या तू सच में इसतै प्यार करण लाग गई? प्यार करे है? अरे इसका के कसूर है? यो तो वो एक काम हो गया, अक झोटे झोटे की लड़ाई अर बोझ्यां का खोह। एक बार इसकी शक्ल देख, इसनै टूक भी ना खाए उस दिन के। यो मर जाएगा तमन्ना। मैं भीख मांगू इसके प्यार की, मैं मांगू। भाभी। ना बेटा, खड़ी हो। अर विक्की, आज तै या तेरी अमानत है। हाँ कुंडू, बोल। बेटा, इतना ए बहुत सै, थमनै गलती मान ली। खड़े हो। बाबू, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, कहो तो मैं पैर पकड़ लूंगा बाबू, ये काम छोड़ दे बाबू, छोड़ दे। ना बेटा, औलाद तै प्यारा किमे सै माँ बाप खातर? आगे तै इसा काम कदे नहीं करूं बेटा। अर तुमनै थोड़ा बहुत भी दुख पहुंचे, कदे भी ना करूं। मन्नै माफ कर दे मेरे लाल, मन्नै माफ कर दे बेटा। तू भी मन्नै गलत राह पर चला रहे, माफ कर दे बेटा।